थॉट्स, जो कि आज शाम को टीजर भी लॉन्च होगा, उस पर रिलीज करेंगे हम लोग। पोस्टर रिलीज हो चुकल बा, तो आप लोग बस आशीर्वाद प्यार बनौले रही जा। बहुत सारा भाग दौड़ आप सबके पता ही रहे कि घर बनत रहे, ओकरा में 5-7 महीना आपका भाई बड़ी परेशान हो गया, कहे कि छोटी चुकी उम्र में सब नहीं खन करीले आदमी कोनो कार्य परोजन। और बहुत लोग अइले हमरा गिरी प्रवेश में, जे भी आई सबके बहुत बहुत धन्यवाद बा कि अपना भाई के यहाँ आप सब बनी जा। और एगो भोजपुरी के राइटर जो कि गीत लिख के आप सबके आशीर्वाद प्यार से, आप सबके दिहल पैसा से हमनी के एगो रहे खातिर छत बन गई, और जौना में आप सबके आशीर्वाद से हमनी के रह खातिर, तो इहो हमनी खातिर बहुत बड़ा चीज बा। एगो भोजपुरी के राइटर खातिर बहुत बड़ा चीज बा। तो आप सब भोजपुरी के हर एक राइटर के उतना आशीर्वाद प्यार दी कि सबके भी घर होके, सबके अपन साम्राज्य होके, और सबके अपन अपन गाड़ी होके, घर होके। राजीव जी का फोन आया है, हमारे आईटी हेड राजीव भाई के भी एगो चैनल रिलीज भइल बा, जौना चैनल के नाम है गायंती फिल्म। ओकरा पे भी हमार बहुत सारा गाना आई। अभी एगो खेसारी भैया खातिर गाना बनल बा राजीव जी के द्वारा, तो वो गाना गायंती फिल्म पे आवता। तो राजीव जी के चैनल के भी आप सब सब्सक्राइब कर ले, गायंती फिल्म नाम है चैनल के, ओकरा पर आप सबके हिट मशीन भी लौकी है। तो राजीव भाई हमारे जान है, राजीव जी को हम लोग बहुत प्यार करते हैं, पूरे टीम के लोग प्यार करते हैं। तो राजीव जी को भी चैनल को आप लोग बस कल मॉर्निंग में 6:45 में गाना हिट बा, मन तो करता कि गा दी, लेकिन कहा करब जा। आप सब तो तनके से सुनिए ले लो खब जाए कि पाला जीजा जी हो लगे, पाला जीजा जी तोहरे खिसी मारब लहंगा में ताला जीजा जी। तो बहुत तगड़ा कॉन्सेप्ट बा, और आपके भाई बनैले